आज आम आदमी पार्टी दामू नायक बीजेपीचो जो एक लीडर जावन आसा हेगेले जे स्टेटमेंट जे केला फॉर गोवन्स वर्किंग आउटसाइड वी कंडेम ही स्टेटमेंट जे जेणे तेणे म्हणलां की गोंयकार जो आज भायल्या देशांत काम करता ताणे ताका आज एक बेबो म्हणून तेणे गोंयकाराक म्हणलां. सो वी कंडेम दामू नायक स्टेटमेंट. बीजेपी आणि बीजेपीचो दामू नायकान आज गोंयच्या लोकांकडेन एपॉलॉजी मागची, कित्याक हे बीजेपी जावन आसा असलो सरकार आणि हे बीजेपी आणि काँग्रेसाचे सरकारा राजकारणां अंदर काम ना आणि सिरीस ना म्हणूनच हे गोंयकार भुरगे सगळे आज भायल्या देशांत पावल्यात आणि भायल्या देशांत पावूनय जे रेव्हेन्यू ते जोडटा आज आपले फामिलीक धाडटा हिंगा. जे फामिलीक धाडून ती फामील हांगा देसपेस करता, हांगा तांचे घर चलता आणि ती इकॉनॉमिकूय सपोर्ट जाता. हे दामू नायकाच्या अक्कलींत ना. दामू नायकाच्या अक्कलींत ना ते नाच, काँग्रेसाच्या अक्कलींत ना. कित्याक हेच्या पयले प्रताप सिंग राणे हो काँग्रेसाचो जो लीडर आणि एमएलए आहा ताणे हेच्या पयले स्टेटमेंट काढलो आहा की गोंयकार भायल्या देशांत कापूस धुयतात म्हणून. कापूस धुवूं या कितेंय धुवूं, डिग्निटी ऑफ लेबर म्हणलं कितें, तुमचे भाशेन चोर नात कोण. डिग्निटी ऑफ लेबर म्हणलं आसता आणि डिग्निटी ऑफ गोवन्स हो डिग्निटी ऑफ लेबर आणि डिग्निटी ऑफ गोवन्स प्रताप सिंग राणेकूय कळना आणि आज हे दामू नायकाकूय कळना. आणि ताकाच लागून आमी म्हणटा ही जावन आसा काँग्रेस जनता पार्टी. यांची आयडियोलॉजी एक, यांची तोकली एक आणि हे गोंयकारांना आज जाणा जावचें की पयलो प्रताप सिंग राणे म्हणटालो कापूस दिता म्हणून गोंयकार भायर आणि आज हो आमचो दामू नायक बेबे म्हणटा गोंयकारांक. इट इज अ शेम ऑन दिस काँग्रेस जनता पार्टी. वी डिमांड एन अपॉलॉजी फ्रॉम द बीजेपी गव्हर्नमेंट, एन अपॉलॉजी फ्रॉम दामू नायक. हे सांगून आख्खे गोंयकाराक आज उगडास दवरात. हे परत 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 असली उतरां आमकां उलयता आणि हेमकां देख शिकोवपाक एकूच वस्त हे काँग्रेसाक आणि बीजेपीक. हेंकां टॉयलेट फ्लश करून उदक मारता ते भाशेन हे दोन्ही पार्टींक आमी 2022 आमी फ्लश करपाक जाय आणि हेका कळटलें कोण बेबे ते आणि कोण कापूस धुवपा काम करता ते. सो लेट अस स्टे युनायटेड आणि हेका दोगांयकूय पार्टींक आमी फ्लश करुया. हे सांगून दामू नायक, वी डिमांड एन अपॉलॉजी फ्रॉम यू, वी डिमांड एन अपॉलॉजी फ्रॉम द बीजेपी गव्हर्नमेंट. थँक यू.